नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे 200 एपिसोड अज्ज पूरे होए न, तुं'दा मता मता स्वागत। दोस्तो, असें 200 एपिसोड पूरे अज्ज कीते न और अस चाह्न्ने आं कि एह् साथ थुआढ़ा लंबा चले। तुस लोक कमेंट करो, शेयर करो, लाइक करो, सानू ज्यादा कोला ज्यादा मुद्दे अपने भेजो ताकि इस प्रोग्राम गी अस दूर तक लेई जाचै। अज्ज 200 एपिसोड पूरे होए न, तुसें मतियां मतियां मुबारखां कि तुसें साढ़ा पूरा साथ दित्ता ऐ। अज्ज शुरुआत करने आं, पैह्ला मुद्दा जेह्ड़ा ऐ ओह् ऐ अघोर जेह्ड़ी जगह पौंदी ऐ गरहोटा थाने कोल। इत्थूं खैर दी लकड़ी दी स्मगलिंग होआ दी ही ते फारेस्ट गार्ड ते लोकल जेह्ड़े उत्थै दे जागत हे, उ'नें पुलिस कन्नै रलियै ते इस स्मगलिंग गी रोकेआ। वीडियो तुस दिक्खी सकदे ओ, फोटो दिक्खी सकदे ओ। एसएचओ सुनील शर्मा ते फारेस्ट गार्ड ने विनोद कुमार ते कुलकर्णी सिंह, इ'नें सारे रलियै उत्थै हेल्प कन्नै एह् स्मगलिंग रोकी ऐ। इक कार दे अंदर खैर दी लकड़ी गी कट्टियै पाया गेदा हा। और एह्दे च इक खबर होर बी ऐ, एह् खाली इत्थै पकड़ोई ऐ, मती सारी जगह पर खैर दी लकड़ी अजें बी होर पकड़ोआ दी ऐ। एह् सारी इत्थूं स्मगल होई ऐ ते जम्मू कश्मीर कोला बाह्र जा दी ऐ। कुछ एह् बी आखा दे न कि यूपी च बी जंदी ऐ, हिमाचल च ते अग्गें खैर होंदा ऐ, पंजाब च, दिल्ली च, क्योंकि कत्था बनदा एह्दा, जेह्ड़ा पान च अस पान्ने आं। और एह् ज्यादा कोला ज्यादा स्मगलिंग इत्थूं होंदी ऐ और इक माफिया पूरा तरीके कन्नै कम्म करा दा ऐ। एह्दे पर सरकार गी थोह्ड़ा अंकुश लाने दी जरूरत ऐ, खास करियै फारेस्ट डिपार्टमेंट गी थोह्ड़ी होर चैकिंग करने पौग, ताकि एह् लक्कड़ जेह्ड़ी जम्मू कश्मीर दी बहुमूल्य लक्कड़ ऐ, एह्दी स्मगलिंग रुकी सकै। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. दूआ वीडियो तुसें दस्सने आं, एह् पलाला दा रामनगर चपरेआल कॉलोनी ऐ। इत्थै पिछले 3 दिन दी बिजली नहीं आवा दी, लोक परेशान हे, लोकें रस्ता बंद कीते दा हा। आखिर जेह्ड़े उत्थै पीडीडी दे अधिकारी हे, उं'दे कन्नै जेह्ड़े लोकल विधायक ने मंत्री सतीश शर्मा होरें गल्लबात कीती। ओह्दे बाद च हून उत्थै बिजली दी व्यवस्था जेह्ड़ी ओह् कीती गेई ऐ ब्हाल, और जेह्ड़ियां बी तारां जां ट्रांसफार्मर दा मसला उसी हल कीता गेआ ऐ ते लोकें अपना प्रदर्शन चुक्केआ। नेईं ते वीडियो तुस दिक्खो, लोकें पूरा रस्ता बंद करियै बैठे दे हे। हून ओह् इक आश्वासन मिलेआ, टीम उत्थै गेई ऐ, टीम कम्म करेगी ते लोकें अपना प्रदर्शन जेह्ड़ा उत्थूं चुक्की लेआ। इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, एह् ऐ जम्मू नार्थ दा। जम्मू नार्थ च जानीपुर, पलौड़ा, इ'नें तमाम इलाकें च सीवरेज दी बड़ी ज्यादा दिक्कत आ दी। हून जेह्ड़ियां बरखां बरियां, ओह्दे कन्नै नाले ओवरफ्लो होए ते सीवरेज दे और पीने दे पानी दी किल्लत कन्नै पूरे दो इलाके जेह्ड़े, एह् बड़ी परेशानी ही और बड़ियां न्हाड़े मुद्दे बी चुकोए, बड़ा कुछ होया। ते जम्मू नार्थ दे एमएलए श्याम लाल शर्मा होरें कम से कम बी एह् कोई 3.78 करोड़ रपेऽ दियां परियोजना न जिंदा शुरुआत कीती ऐ जानीपुर ते पलौड़ा एरिये च, ताकि इस कड़े इलाके च सीवरेज दी समाप्ति बी होई जाए ते कन्नै जेह्ड़ा इत्थै पीने दे पानी दी किल्लत बी दूर होए। ते एह्दे च मंत्री होरें तमाम जेह्ड़े उत्थूं दे लोकल कारपोरेटर हे, जि'यां सुनीता देवी जां बाकी आह्ले होर लोक जेह्ड़े इं'दे कन्नै हे, उं'दा बी thanks कीता कि ओह् उ'नें आनियै इस मुद्दे गी हल करवाने दी कोशिश कीती ऐ। आज हमने ये काम जो स्टार्ट किया है सीवरेज का, ये लेफ्ट आउट रह गया था, क्योंकि बड़ी देर से, 2004 से अगर हम देखें तो यहाँ सीवरेज का सिस्टम इन प्लेस कर रहे थे, बट ये लेफ्ट आउट एरिया था। और आज मैं मुबारकबाद देता हूँ वार्ड नंबर 37 के हमारे जितने भी परम नागरिक यहाँ के रहने वाले हैं और खसूसन तौर पर एक्स कारपोरेटर श्रीमती सुनीता गुप्ता जी को और यहाँ के हमारे जितने भी वरिष्ठ कार्यकर्ता और नागरिक हैं कि ये 1 करोड़ 92 लाख का आज सीवरेज का हमने शुरुआत किया है, क्योंकि उसका डिस्पोजल बहुत ज़रूरी है। जो मुझे यहाँ दो दिक्कत ज़्यादा लगती हैं, एक पीने का पानी और एक सीवरेज का सिस्टम। और 350 हाउस होल्ड जो है वो कवर होगा और इसकी लेंथ जो है छोटी गलियों को डाल के 8.5 किलोमीटर बनेगी और इसकी कॉस्ट जो है 192 लाख है। इस समय हम जो है वार्ड नंबर 59 और मंडलीक नगर मोहल्ला जो है फेज 1 और फेज 2 में है। ये भी सीवरेज का प्रोजेक्ट है। इसमें भी ऑलमोस्ट 350 जो फैमिलीज हैं वो कवर हो रही हैं और कुछ अनकवर्ड एरिया था और कुछ कनेक्ट नहीं हुआ था, तो ये आज हमने यहाँ पे शुभारंभ किया है। मैंने यहाँ पे जो हमारे एक्स कारपोरेटर हैं मानजोग अशोक जी, जोगिंदर जी, यहाँ के हमारे मंडल अध्यक्ष पंकज पादा जी और हमारे जिला के महामंत्री रवीश जी और दूसरे साथी हैं, उनके साथ ये आज हमने शुभारंभ किया है। मेरे साथ एग्जीक्यूटिव इंजीनियर, यूईडी और बाकी वाले भी जितने भी सेक्टरल अफसर हैं पांच बड़े डिपार्टमेंटों के, वो भी मेरे हमराह थे और ऑन स्पॉट हमने डिसीजन लिए हैं। और एक ही मैंने गुजारिश की है लोकल जनता जनार्दन को भी, एक तो जो परम आदरणीय हमारे प्रधान ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर ऐ, पुरुषोत्तम सिंह होरें भेजे दा जमाना बेला, परगवाल तों अग्गें जाओ, जिसलै राजपुरे कोला पैह्ले जमाना बेला तों भेजे दा ऐ ते विधायक मोहन लाल होर न, जेह्ड़े पूर्व एसएसपी न, अखनूर च एरिया पौंदा, पैह्ले खौड़ च पौंदा हा। इत्थै बिजली दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ कि जेह्ड़े पोल लग्गे दे न खेतरें च, ओह् बिल्कुल डाउन होई गेदे न, तारां उंदियां लमका दियां न, करंट पेई सकदी ऐ। क्योंकि 2-3 साल पैह्ले एह् जमाना बेला कोला थोह्ड़ा जेहा अग्गें ग्रां इक राजपुरा, उत्थै बी करंट पेई ते इक बंदे दी मौत होई गेई, डंगर बी केई बारी मरे दे न। ते एह् जेह्ड़े पोल लटके दे न, तारां लटका दियां न, एह्दे चाहिदा बिजली डिपार्टमेंट गी उत्थै जाइयै दिक्खना, पोलें गी सैट्ट करना, जां तारें दा जित्थै ज्यादा बर्डन लोड ऐ उत्थै इक पोल होर बिच लाया जाए, ताकि इस इलाके बिच कोई बड्डी अनहोनी ना होई जाए। क्योंकि जमुना बेला बार्डर दे कन्नै इलाका, बिल्कुल पाकिस्तान दे कन्नै पौंदा ऐ। जिसलै शैलिंग होंदी, फायरिंग होंदी, केई बारी तारें बी गोलियां बजदियां न। ते तारें दी रिपेयर बी बड़ी जरूरी ऐ ते पोल दी बी। ते जेह्ड़े स्हाबा दे तुस दिक्खा दे ओ, फोटो च बी दिक्खा दे ओ, वीडियो च, पोल जेह्ड़े डिंगे होई गेदे न, एह् सिद्धे करने दी जरूरत ऐ, क्योंकि किसानें गी मता सारा इसलै पानी उत्थै पंप सैट्ट कन्नै चलाने पौंदा, क्योंकि पानी घट्ट पुजदा नैह्रें दा। ते फिर जिसलै बिजली उत्थै खेतरें च नेईं पुज्जेगी, रस्ते च पोल डिंगे होनगे, ते ना खेतीबाड़ी आस्तै पानी होई सकदा ते ना लोकें दे घरें लाइट पुज्जी सकदी ऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल होर जेह्ड़े मुद्दे आए दे न, ओह्दे च इक दीपू चिब होर ने इ'नें भेजे दा कि परगवाल दा जेह्ड़ा रोड ऐ बुर्ज छन्नी, एह् खड्डो खड्ड होए दा पूरा। 2002 च एह् रोड बनेआ हा, ओह्दे बाद च इस रोड दी कुसै ने सुध निं लैती। एह् गड़खाल दा जिसलै तुस अग्गें जंदे ओ परगवाल आह्ले रस्ते ते बुर्ज छन्नी आंदा ऐ, ते इत्थै पूरा रोड जेह्ड़ा खराब होए दा, खड्डे खड्डे सारे उत्थै पेदे न। इक देवराज होर ने, इ'नें सानूं भेजे दा ऐ, देव राजपूत, एह् आखा दे पंचायत तरोड़ी, वार्ड नंबर 6, अरंडवाल मेई, 15 दिन दा इत्थै कम से कम बी ट्रांसफार्मर खराब होए दा ऐ, अजें धोड़ी इत्थै कोई पुज्जेआ निं ऐ। लाइट जि'यां आंदी ऐ, ट्रिप होई जंदी ऐ। हून दो बारी ट्रांसफार्मर खराब होई ऐ, एह् ट्रांसफार्मर बदलने दी जरूरत ऐ ताकि लोकें गी प्रॉपर लाइट मिलै। इसलै गर्मी ऐ, उम्मस दे दिन ऐ, बरसात च ते रातीं रात कट्टना बगैर बिजली दे बड़ा मुश्कल ऐ। एसी नेईं होए, चलो पक्खा गै चलै, पर चलना चाहिदा जरूर कुछ, क्योंकि उम्मस बड़ी होंदी ऐ ते एह् लोकें दी इक डिमांड ऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल इक रणजीत सिंह होरें भेजे दा कि चन्हां दे कन्नै जेह्ड़ा उरला पासा ऐ ते जां परली साइड बी चली जाओ, बड़ा ज्यादा भूमि दा कटाव होआ दा, जमीनां जेह्ड़ियां न ओह् कटोआ दियां न। इक ते ग्रां ऐ पूरा सित्थे आह्ला, एह् ते पूरे पूरे ग्रां दी जमीन गै रुढ़ी गेदी ऐ। ओह्दे बाद च उ'नें दस्से दा ऐ बंदवाल, सित्थे आह्ला, मैरा, इत्थै जेह्ड़े कम से कम ग्रां न, इं'दी सैकड़ों कनाल जमीन जेह्ड़ी ऐ कटाव कन्नै दरेआ चन्हाब च जेह्ड़ी ओह् रुढ़ी ऐ। ओह्दे च कोई करेट शेट आह्ला पैह्लें बजदे रेह् न, हून काफी समें दे बज्झे निं ऐ। ते पिछलियें सरकारें दे टाइम पर जेह्ड़ा इत्थै नेईं करेट बज्झने दा कारण केह् होआ कि दौनें साइडें दी भूमि दा कटाव जेह्ड़ा चला दा, जिसलै दरेआ च पानी चढ़दा ऐ ते होर जमीन जेह्ड़ी रुढ़ी ऐ ओह् लेई जंदा ऐ, ते इस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा होर ऐ, इ'नें लिखे दा कि साढ़ा नांऽ निं दस्सना, लेकिन एह् मुद्दा ऐ कि स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट दियां जेह्ड़ियां अटैचमेंटां हियां, ओह् आर्डर निकलदे ते अटैचमेंटां कैंसल होई गेइयां, लेकिन अगर जमीनी हकीकत दिक्खी जा ते कक्ख निं होए दा, आर्डर सिर्फ हवा च गै। क्योंकि मते सारे जेह्ड़े एमटीएस जां दूसरे टीचर लोक न, ओह् पिछले 10-10, 12-12 सालें दे इक्को जगह पर अटैच न, चाहे ओह् सीईओ दा ऑफिस होए, चौकी चौरा दे लोक न, जां मैरा मांदरा दे टीचर न, जां जम्मू शैह्र च जेह्ड़े डिप्यूट होए दे न, चाहे सीईओ दा ऑफिस ऐ, चाहे डायरैक्टर स्कूल एजुकेशन दा ऑफिस ऐ, उत्थै अटैचमेंट लेइयै बैठे दे न, खास करियै लीगल सैल। हालांकि डायरैक्टर स्कूल एजुकेशन ने पिच्छे इक आर्डर कड्ढेआ कि जिन्ने बी कल्चरल सैल, लीगल सैल न, ओह् सारे खत्म करी ओड़े। लेकिन ओह् आर्डर ते कड्ढेआ, इंप्लीमेंटेशन ग्राउंड पर किन्नी होई ऐ, उसी डायरैक्टर स्कूल एजुकेशन गी चैक करने दी जरूरत ऐ। एह् उ'नें लिखे दा कि मते सारे स्टाफ जेह्ड़ा ऐ जम्मू दे बिच डिप्यूट ऐ। अगर तुसें करना गै इत्थै स्टाफ, ते जेह्ड़ा सरप्लस स्टाफ ऐ, टीचर जां मास्टर ग्रेड जेह्ड़े जम्मू दे न, उ'नेंगी इत्थै कीता जा। जेह्ड़े दूर दराज दे लोक न, जि'नें कुसै सफारशी आह्लियां अटैचमेंटां लेदियां न, उ'नेंगी बापस भेजेआ जा, अपनी अपनी जगह पर कम्म करन। उ'नें सानूं नांऽ बी भेजे दे न, पर असें नांऽ नेईं दस्सने हैन, क्योंकि डिपार्टमेंट आपूं दिक्खे हून केह्ड़े केह्ड़े इलाके च केह् होआ दा, जेह्ड़े आर्डर तुस कढदे ओ, क्या इंप्लीमेंट होई पा दे न जां नेईं होई पा दे। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर मुद्दा आए दा, एह् बिश्नाह दा, सचिन शर्मा ने भेजे दा कि बिश्नाह म्युनिसिपैलिटी दे जिन्ने बी डस्टबिन लग्गे दे न, ओह् आपूं बमार होई गेदे न। डस्टबिन दे बिल्कुल फोटो तुस दिक्खो कि डस्टबिन कोला ज्यादा थल्ले ज्यादा ढेर लग्गे दा, डस्टबिन गी साफ ही नहीं करना, लाई ओड़े, जिसलै भरोची गे कुसै ने चुक्कन नहीं आना। हून ओह् बी पड़ी गे न उत्थै, लोक गंद सुट्टदे न डस्टबिन दे उप्पर, हून डस्टबिन कोला ज्यादा ढेर जेह्ड़े थल्ले लग्गी गेदे न। ते बिश्नाह म्युनिसिपैलिटी बी वेंटिलेटर पर गै चला दी ऐ, कोई कम्म शम्म ग्राउंड पर दिक्खेआ जा ते है नहीं होआ दा। एह् चाहिदा कि जेह्ड़े वेंटिलेटर जेह्ड़े पराने पेदे न, जेह्ड़े तुं'दे डस्टबिन, उ'नेंगी चुक्केआ जा ते नमें लाए जान, जां इ'नेंगी खाल्ली करियै ते जगह साफ करियै ते दोबारा जेह्ड़े डस्टबिन न, एह् उत्थै लाए जान। एह् साढ़े कोल अज्ज दे हे फोटो वीडियो दे कन्नै जेह्ड़े आए दे हे मुद्दे, थुआढ़े वास्तै अपने प्रोग्राम च शामिल कीते न, और कोशिश करगे कि इं'दे कोला जल्दी कोला जल्दी कुछ मुद्दे बी हल होन। लेकिन इक बारी फ्ही तुसें गी मुबारक 200 एपिसोड पूरा होने दी। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट करना। खबर दे कैप्शन च जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे च अपने मुद्दे सानूं भेजदे र'वो।